साले का मैं तो बस झपा के रोहा मारी भाई के रे। अउ हमरे सबसे पहले गांव में धक्का मारे वाले होथे कोन पहली बार? साले डायरेक्ट तो पता लगा मोला। माँ कसम मर गे साले, मैं कामे झपा हूँ, मैं कहीं झपा नहीं संगवारी हो, माँ कसम एक नंबर के आइटम में झपा। अरे तो राखी काली से मत बरवा दे। बस वो? हाँ। जब ले हमर गाँव में तब मैं देखा तो मैं एक बार के कहूँ। आई? माँ कसम क्या लाइन मारते हो रे? तोला क्या है? ते मोला लाइन मारते ते कहा था ना। मैं कोई तोला घर नहीं दे दूँ। ओ दीवार में जाके चिपक कर। मने कहे के मतलब ते करंट अस वो? आई ता का? ये टूरी, हाँ। जब ते करंट अस नहीं, आई। तो मैं तोर वायर, वायर, वायर बने को उठा तो काट में लंगी कतर के। कार पूछ पूछ, हाँ। अरे, तोरे सुनाल के हमर गाँव में का बोलथे जानथस? का कथे बता भला? अरे, प्रेस कर दे, पगली तमन्ना हम भी रखते हैं। ज्यादा हवा आने। अरे, प्रेस कर दे, पगली तमन्ना हम भी रखते हैं। तोला कौन देखे मैं छापा? अरे, हो संतु भी रखते हो, जानू। ऐसे समझ इसका? माँ कसम भरपूर जवानी। कैसे बाते? अजी रहते उखड़ गाँव पर खाते करेला। करेला? अजी रहते उखड़ गाँव पर खाते करेला। मगर तुम जैसे मुच्छड़ को पटा दूंगा। ये मैडम, बता ना। ते मोला मुच्छड़ मत पकड़ गऊ। काबा? ते मोला मुच्छड़ बोलथस नहीं। हाँ। वो घाम में मैसेज 18 से लो। वाह रे वाह रे, मत पटी बने को उठा तो का सुने? काल मत पटा है। हमरे गाँव में ना, हम ही तो बनाते हैं। कैसे करबे? अरे तोर से लड़की ने हमर गाँव मन का बोलथे जानथस? बता भला। ये हमर समाज मन का बोलथे मालूम है? बता ना। अरे बेशरम ले जेकरा फेंकबे तेकरा जाग जाथे। अरे जागथे ना, दिया मौसी जागथे ना वो। अरे बेशरम ले जेकरा फेंकबे तेकरा जाग जाथे। अरे जागथे। अउ तोर से मत पटी टूरी मन नहीं। का हो गया? टोकरा धर के भाग जाथे। हाँ, कैसे बात है? अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। ऐसे बात है? अजी तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। हाँ? माँ कसम तुम हिम्मत है ना, एक बार आँख मार के देख। का बताओ रे, मैं आँखी मारे बर कोशिश करथों टूरी। आई? फेर का करब, रोगहा मोर आँखी में ठोकर ठोकर समझ नहीं। यहाँ पर सुनू नहीं देखो। तो कहीं लाग। अजी साइकिल चला पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। रहा, रहा, तो तोला मैं पूछथों टूरी, तो ओकर हैंडल देखो, तो ओकर डंडी देख चला बे। अजी साइकिल चला पहले ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। हाँ। अउ कोई टूरी ल छेड़े पहले ना, ओकर सैंडल ला देख। वाह रे, वाह रे, सैंडल देखइया। अरे आजकल चिखला मारे मारे चिखला हो गए गली मन टूरी। आई? आजकल लड़की मन चिखला के मारे सैंडल नहीं पहने। का पहनथे का? का पहनथे जानथस? बता ना। जूते पहनथे, जूते। ये दई, रोगहा ठंडा ठंडा कूल कूल। कैसे हो गे रोगही मन तरी पर झपाथे गाँव टूरी मारे। लटपट अइसन का बिदा करे हो, ते टांग में बुझा यार पागल। बस रे पागल, तोर आँखी दिखे फूट के बेवकूफ। अब कस गा, तोर आँखी दिखे नहीं दिखे गा? सही मन से जरा खड़े हूँ, ओती ला आता समाज झपाए पर आता। अरे पागल लड़की, पहली लड़की मतलब होश हवास होना चाहिए। कैसे? जब कोई गली बड़े बड़े में सब लड़का रहा है ना, आई तहाँ कैसे? तो मैं चटुरा को देख के हाँ। लाइन में जरूर सुन। सबसे पहला तोर सन बेचारा पूरा मन होश होना चाहिए, समझे? हमला? तो कोई गली में हमारे से टूरी रहेंगे ना, तो तोर सन बेचारा पूरा मन से कट करा। वाह रे, वाह रे, रहर कारी, देखा तो दाई हो, देखबे साले, पर मुठा मांस नहीं है, का कहा थे? हम टप लड़की देख तुमने हलास देना चाहिए। रेचका बांध के नहीं तू। एला, एला, एला है। का हो गया? अउ कस वो, तोला हमर गांव में बिहने देखा थो मैं, हाँ। ये दई। माँ कसम एकदम ते चिन्हे चिन्हे बकुला सब कोन गांव के ते हो? ये दई ते मोला चिन्हिस गा? सुनता भुला गे गऊ। ये दई मोहला मानपुर कोप्पा जानथस? मोहला मानपुर कोप्पा? महाराष्ट्र। हाँ, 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 देखे। ऊंचे मोर कुलभट्टी गाँव है गा। ये बाप ते मोहला मानपुर कोप्पा कुलभट्टी रहते हैं। आई त गा। हाथ रे घुरघुरी के तरके, त मोला कसे नहीं पहचानत रे पेटू नहीं तो। आई, त ते कोन गाँव में रहथस गा? महूँ तुहरे एरिया के टूरी। आई, कोन गाँव हरे? तुहर गाँव कुलभट्टी। हाँ। मेरा गाँव दलभट्टी। हाथ रे कहाँ घुरघुरी का तरके? का हो गया? तुहरे कुलभट्टी गाँव में मोर मौसी के हो। ये दादा, हमर कुलभट्टी गाँव में तोर मौसी के हे गा? तुहरे गाँव के हे गऊ। आई, कैसे दिखथे का ना? अरे बता ना, कने रब ले चिन्ह डालूंगा। ये तई, मोर मौसी के नाम हे टूरी। का नाम हे गा? श्रीमती रुक्मणी बाई। पर मोर मौसी तुहर कुलभट्टी गाँव में इतना स्मार्ट हे वो। आई कतिक स्मार्ट हे? माँ कसम इतना स्मार्ट हे वो। आई तब फिर कतिक स्मार्ट हे बता ना। आरु किटकिट ले बिलाई हे। त मैं तोला ये कथूं गा, वो तो सबसे बिलाई रुक्मणी मौसी के ओकर टूरी हरूं गा। ते मौसी के बेटी हस? आई तब। तोला बाघ धरे लड़ंगी का ताके। एला मैं दूसरा का कहीं पक्का निहार निहार के देखा थो। अबे मोरे मौसी के बेटी हो गे। का बताओ रे, माँ कसम ये साले मोरे मौसी के टूरी हो गे हो। कैसे झपकी झपकी करत हो रचका बन के? का बताओ रे, बिंदरी का तरक नहीं तो पूरा मोर दिमाग को चोरबो कर दे, कहाँ घुरघुरी का तरक। आ तो, आ तो, आ तो। का हो गे? तब वइसन में मैं तोला का कहूँ? निच्चट भुलक्कड़ छे। जान दे रे, जान दे रे। ले बता ना का कबे? नान के बात नइ जान, घुघुर के तारी। ले त बता। मार तोर दाई, मोर दाई सग बहिनी हरे। आई एक पेट के बहिनी हरे गा। हमन तो एक ठन परिवार के लइका हरे। आई सग्गे परिवार के हन गा, सग्गे परिवार के। मैं समझ गेंव तोर करना तमाम चल गो। ले त बता का कबे? मैं तोला नहीं। हाँ। बाई कहूँ रे। वाह भैया। प्रेम से बोलो गजानंद स्वामी की जय। जय गणेश गणनाथ दयानिधि, नाथ दयानिधि। जय गणेश गणनाथ दयानिधि। विनय जोरी मनावत हों, मनावत हों। हाथ जोरी स्तुति करत हों। वर देहु वर मांगत। भरे बीच दरबार शारदा, भरे बीच दरबार शारदा, शारदा। अउ पहिली तोला मनावत हों, मनावत हों, आके रख दे लाज हमरो, मया करन गोहरा। वाह भाई साधु राम, आज धन्य हमरे भाग्य ले तकदीर ला, सुंदर कातरो के पावन धरा में डुबकी लगाय के अवसर प्रदान मिलिस मोर भाई। जइसन भी डुबकी लगा, रंग नंबर तोर हे मोर भाई। वाह रे बेईमान, मैं तो कहत रहेंव मोर सन बिल्कुल भक्ति में शुरुआत करे हे कहिके। ये तो मन मारे सुतत लगथे, अवश्य जगा के देखना पड़ही। कइसे ए भाई थानू राम, थानू राम, ए थानू राम। कोन ओ डोकरी दाई? वाह रे अंधवा, ए कातरो गांव में ह डोकरी दाई असन दिखथों रे। आजकल ते काला महिला पुरुष ला पहचानना हे। अरे वो कइसे रे? आजकल जेन महिला देखबे तेन महिला हा। हाँ। बिल्कुल हाफे ब्लाउज ला पहिनथे। अइसे? पूरा देखे भैया। हाँ। कहूँ आधा हाफ ला पहिने। अच्छा। पूरा जो देखा ना भगवान। अरे हाफ हाफ बनिया वाले। का बतावंव बेईमान, मैं पूरा काम ला बिगाड़ दे। अरे अइसे मैं तोर का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे कहाँ गे रहे? भैया, हाँ। सब संसार के मन तो जागे जागे जाथे भैया। अरे पूरा दुनिया के मन ह जागे जागे जाथे। अरे थानू राम नहीं। हाँ। सुते, सुते, सुते। अरे, त तेहा सुते सुते कहाँ चल दे रे? मैं चल देंव सुते सुते लंका। अरे बाबा रे। जइसे मैं लंका पहुंचा भैया। अच्छा। मेरे को रावण देखा नहीं? हाँ। वो बोला कि अरे, उतना बड़े विश्व जेता रावण ह तोला देख के बक्क गे रे। काबर कि लंकावासी मन एक जगह सकलाय रहे भैया। अरे, त काबर सकलाय रहे रे? अउ हनुमान जी ला पकड़ के खूंटा म बांधे हे संगवारी। अरे बाबा रे। अउ ओकर पूछी म आगी लगाय तैयारी में लगे हे भैया। अच्छा। ये का करबे अमिला? हाँ। ठउका समय में लंका कोई दुकान में माचिस नहीं मिले। अरे, त तेहा का उपाय करे रे? रावण कथे धरे बर धरे बेटा। अच्छा। त कइसे ओकर पूछी म आगी लगाबो रे? अइसे? मैं कथों सियान, ते मोर हाथ टेंशन झन ले। अरे, बने कहे रे। काबर कि मैं हमर छत्तीसगढ़ ले माचिस धर के आंव। अइसे? कथे आ जाना बेटा। हाँ। बने समय में तहूँ आगे थानू राम। अच्छा। एकदम तोरे हाथ से हनुमान जी पूछी म आगी लगा दे। अइसे? मैं कथों अति जो सौभाग्य मिले भगवान। हाँ। माचिस पकड़े। हाँ। हनुमान के तीर में। अरे, बने करे रे। जइसे निकाल के ओकर पूछी म ठोक के ठेकात रहेंव भैया। कइसे का हो गे रे? ओतरी बेर तो मार देबे का। अच्छा रहा बे, तिहारे, तिहारे बे बात। अरे लगथे मोला तेहा सपना देखत रहे अइसे लगथे रे। सपना हे? अरे ये तो सपना के बात रे। माँ कसम मैं धोखा खा अरे गया। हमला सपना ला लेके नहीं चलना हे मेरे भाई। बेकार है काबर कि भैया। कभी कभी आदमी सपना में धारे धार बहा जाथे मेरे भाई। भाई के भैया। अरे लेकिन बड़ा सौभाग्य के बात हे मेरे भाई। जब से कातरो पावन धरा में आए तब से मेरे भाई। कातरो के गंगा देखत हस मोर भाई। अरे, अरे। का हो गे रे? ए मन तोर आँखी में गंगा मोक दिखे गधा। त तोर आँखी में मन ह बरबट ले गंगा जैसे नहीं दिखत का, जैसे दिखथे रे? ए मन सबो मन गंगा हे भैया। अरे इही तो गंगा हरे रे। अमिला। का हो गे रे? बने करे भैया बता देते। हाँ। काबर मैं 3 दिन हो गे मैं नहा नहीं हूँ। अच्छा। ए मोर पटका ते धर। अब कैसे करबे रे? मैं कन डुबा के आथों मैं। अरे तो कहिया कि एतियारे तियारे बेईमान। ओ गंगा के बात नहीं करत हों मैं थरू राम। हाँ। ये संत समाज रूपी गंगा हे मोर भाई। अच्छा ला। ओ गंगा से ये गंगा कई गुना महान हे मोर भाई। हाँ भैया। अरे अभी गंगा में देखत हस रे। हाँ, हाँ। अरे यहाँ दे दाई पार्वती आहे रे। ये मन पार्वती भैया। अरे जब वही दाई मन ह तो पार्वती हे रे। अरे, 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 पार्वती हो। हाँ। तुमन पार्वती हो? अच्छा। आई, बने बने पार्वती। वाह रे। ये मन सब्बो मन पार्वती ने ये भैया। दाई मन पार्वती हे मोर भाई। बोलिए पार्वती मैया की। जय हो। अरे थरू राम। हैं? एक साइड में हदे शंकर भोलेनाथ घला पधारे हे रे। या, ये पागा वाले मन शंकर भगवान भैया। अरे जम्मो ही पागा वाले बम शंकर भगवान हे रे। हरे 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 महादेव हो। हाँ। बम बम भोले। तोला का होगे? आज के तुम्हर काम झन डोले। ऐसे? बोलिए बहन शंकर भगवान की। जय हो। अरे थरू राम। हैं? दोनों भाई के किस्मत एक कातरो गाँव फटाफट खुलने वाला हे रे। अउ कोन आ गे? अरे जेला सपना में सोचे हस वो आहे रे। अउ कोन आ गे? अरे वहाँ दे गणेश भगवान घला मुटुर मुटुर देखत हे रे। ये नान नान भांचा मन गणेश भगवान भैया। ये जम्मो ही भांचा मन हत गणेश भगवान हे रे। बोले गणेश भगवान की। जय हो। वाह रे, वाह रे। ए हरामी, एती आ रे बेईमान, एती आ रे। वो गणेश भगवान के जय बोलाय बने करे, त निहर निहर के काला देखथस रे? तब भैया, का हो गे रे? ये गणेश भगवान बर दिखत हे। त तोला पूछथों, गणेश भगवान के का जाती हे, नहीं दिखे रे? ओकर चोटी मुछ वाली दिखे। अरे चोटी मुछ सब खोजइया। अरे हमला चोटी मुछ सब खोजे कोई आवश्यकता नहीं हमर भाई। हाँ, हाँ। जब से कातरो के पावन धरा में आएन तब से मोर भाई, ए गाँव के जम्मो दाई ददा भाई बहिनी बने, तोर मुँह टुकुर टुकुर जोहत हे मोर भाई। ए मन मोर मुँह जोहत हे? अरे मोर जम्मो दाई ददा मन तोर मुँह जोहत हे रे। त मैं तो कहीं नहीं खात हों यार। त ते कैसन जोहई बात करथस? ए, ले पूरा कातरो भर के बस्ती भर के मन आ जाओ। अच्छा। और मेरे मुँह को जोहो। वाह रे। मैं जाहूँ काली बड़े फजा हमारा तूफान पकड़ के, हाँ। यहाँ सीधा जाऊंगा अंडा। अरे कब अंडा जाबे रे? अंडा लाऊंगा पूरा बस्ती भर के लिए 50 किलो जलेबी। अरे बाबा रे। अउ सबो जलेबी बैठ के मंच में मैं गोबर गोबर खाहूँ। अरे मोर दाई ददा मन ह का करही? कागज चाटहूँ। अरे कागज ला चटे हे। अरे वइसन तोर मुँह ल नी जोहत हे मोर भाई। हाँ, हाँ। जम्मो दाई ददा भाई बहिनी मन के कहना हे। हाँ, हाँ। अमिला भैया के छोटे से भजन ला सुने ते आनंद आगे। बोला। हाँ। अउ ये थानू भैया के भजन ला सुने बर अपन जीव ला तरसत कथे मोर भाई। ऐसे बात हे भैया। एमन तोर भजन सुनना चाहत हे मोर भाई। बिल्कुल छोटे मोटे सुनाहूँ भैया। सुना दे मोर भाई। चल भैया तैयार हो जाएगा। हाय। आज 4 महीना के छोकरी। छोकरी। वाह मोर भाई। आज 4 महीना के छोकरी जेकर 9 महीना के पेट जी। पेट जी। वाह रे भाई। हाँ। 24 लइका ओकर मइके में भैया। अउ नहीं हे पुरुष संग। ए भैया, तोला भजन सुनात हे, एक बड़े ध्यान मग्न सुनत हों। त तोला पूछथों कब के यहाँ कदे करे के बात हे हरे। ये बात तो समझ में नहीं। अरे, ये बात हमला बिल्कुल समझ में नहीं आइस रे। हत रे भोकवा गधा गदर के। हाँ। अरे, ये तो सुंदर रामायण के बात हे। ए भैया, ओला रामायण कहे जाए मोर भाई, ओला रामायण कहे जाथे, लेकिन कौन से रामायण के बात हे अउ कौन से कांड के बात हे मोर भाई? भैया, हाँ। ये तो सुंदर गोस्वामी तुलसी के रामायण के बात हे भैया। वही ले समझा के बता दे मोर भाई। रामायण ला खोल के पढ़ के देखबे भैया। हाँ। उस रामायण के अंदर में हाँ। चार ठन वेद बने। चार वेद बने हे। ओला मैं कहे भैया, 4 महीने छोकरी। वाह मोर भाई। जेकर 9 महीना के पेट। पेट जी। तैं 9 महीना के पेट कथस से समझ में नहीं आवत हे। अरे भैया, वो रामायण के अंदर में नौ ठन व्याकरण बने हे। नौ व्याकरण बने हे। ये हो गे ओकर पेट। पेट हो गे। अउ 24 लइका ओकर मइके में कहे ना। ओकर मइके में कहे कदे वाले बात हे रे। भैया, हाँ। उस रामायण के अंदर में 18 पुराण हे। 18 पुराण बने हे। छह ठन शास्त्र हे। छह शास्त्र हे। ये सब जोन में कति हो? अउ टोटल मिला के तो 24 हो गे रे। ये हो गे ओकर लइका। लइका। अउ नहीं हे पुरुष संग भेंट। ये तो बिल्कुल ही समझ में नहीं समझ रहे। हत रे अढ़ा गतर के। हाँ। ते जगह जगह में रामायण पढ़त हस, सुनत हस भैया। हाँ, मोर भाई। पर कोई जगह में सुने हस? तो कोई जगह गलत सुने हो रे। रामायण के डौका होथे। रामायण के डौका वाले। तो ओला बढ़िया साफ साफ नहीं समझाते रे। ओला बता दूं बढ़िया। ए थानू राम। हैं? मैं तो तो सोचत रहेंव काकरो गाँव में मोर बेइज्जती करही, तोला अल्लू खल्लू समझत रहेंव रे। वाह रे, वाह रे, अनसुन समझइया। ते तो वहाँ देख काकरो गाँव बड़े जन वक्ता निकल गे रे। मैं तो इस प्रकार के वक्ता हूँ भैया। अच्छा। चाहे ते मोर रामायण के बात ला पूछस। अरे बाबा रे। चाहे मोर ते भागवत के बात ला पूछस। चाहे पंडवानी के बात ला पूछस। चाहे दुनिया के बात ला पूछस। जब ओतेक बड़े अपन आप ला वक्ता कथस, त एक आध कन चौपाई आथे रे? एक आध कन? हाँ। अरे सुन यार, आते मोटे जल्दी सुना दे मोर भाई। ले भैया सुन गा। बड़े भाग्य भाग्य मानुषे तन पावा। धन्य हमर भाई। बॉयलर मिल गे भैया। बड़े बड़े जन वक्ता। त पौवा कहाँ से लावा? ए काकरो गाँव के मन तोला कुटकुटा मार ही नहीं बचाय, बतात हँव मैं। अइसे मार दिही यार। अरे तोर सुनाई समझे में गलत हे मोर भाई। हैं? सुनत हस थारूराम। गोस्वामी तुलसीदास जी सुंदर चौपाई ला हम सब मानव जीवन में लिखे हे मोर भाई। ओसने लिखे। लिखे हे कि बड़ा भाग्य मानुष तन पावा और सुर दुर्लभ सत ग्रंथ गावा। बड़ भाग्य से मानव तन मिले हे मोर भाई। सही बात भैया। लख 84 योनि लख कई जन्म तक भुगतन भटकन तभी जाके एक बार मानव तन मिले हे। वाजिब बात भैया। आवन दोनों भाई मिलके और जम्मो दाई ददा ला सहारा लेके राम के नाम ला ले लेथन मोर भाई। ले लेबो भैया। काबर कि कहे गे हे कि कलयुग केवल नाम आधारा, अरे सुमर सुमर नर उतरहि अपारा। ए कलयुग में केवल राम के नाम ला सार माने गे हे मोर भाई। नाम सार हे भैया। अब ने दोनों भाई मिलके राम के नाम ला ले लेथन। होगा। काबर कि राम के नाम केवल दो अक्षर के हे मोर भाई। दो अक्षर भैया। र अउ म दोनों ल मिलाबे त का होथे मोर भाई? राम। उही राम के नाम ला ले लेथन मोर भाई। चल भैया, तैयार होगा। र अउ म के। वो भैया। अउ दू ठन माला। र अउ म के अउ सुंदर माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे, तर जाही गा भव सागर ले तोर झोला तर जाही, तर जाही गा भव सागर ले तोर झोला तर जाही। र अउ म के दू ठन माला, र अउ म के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे, तर जाही गा भव सागर ले तोर झोला तर, तर जाही गा भव सागर ले तोर झोला तर जाही। ये भैया। का हो गे रे? अउ जब नान नान लइका मन जनम धरे के बाद कइसे रोथे? अरे, जनम धरथे भार कथस रे। हाँ, हाँ। अरे, कहाँ हे, कहाँ हे, कहिके रोथे रे भाई। कहे हो, कहे हो, कहे हो भैया। भाई। अरे, का कहिके हम आए रहेन, अउ आके हम बुलाए। ओ, का कहिके हम आए रहेन, कामे हम बुलाए। अरे भाई। मुँह में बह के अइसे। गवाए। हो पागी कंठी ल मुड़ मा धर के जग मा नाम कमाए। ए जग मा नाम कमाए भैया, जग मा नाम कमाए। जग मा नाम कमाए भैया, जग मा नाम कमाए। आहे बुलवा अब के घर रे। हाँ भाई। भैया, हाँ। जब हमन 80 साल के होबो, त हमन यम के दूत मन मार पीट ले जाही ना भैया। अरे, यम के दूत मन रहे मोर भाई। अउ मार पीट के हम सब ला घसीटत ले जाही मोर भाई। आज हमन दूनों भाई जवान हन, काली हमन डोकरा हो जाबो ना भैया। अरे, ये तो सबके एक दिन आरी पारी नंबर लगने वाला है रे। भैया। तोला का हो गे रे? मोला मरे नी भाई भैया। चलो, मरे नी भाई, ते दुनिया में रहे के नाम कमे भाई मरे। हमला सब एक आरी पारी जाय लगही ना भैया। सब ये दुनिया ले छोड़ के आरी पारी जाना है मोर भाई। अरे मारे पीट ले जाही गा ता ते खून तोरे। अइसे। ठंडा हो जाही। अइसे। अइसे कनिहा ना हो जाही। अरे, ओइसने थोड़े रही रे। रख, रख ले डोकरा। कइसे करथस गा डोकरा बाबा? अरे काला बताओ रे नाती। हाँ, तोला का दुख हो गे गा? तो सियान दाई मट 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 नाचत हे, नाचत हे नाती। अरे, त कभू कभार साल में एक बार नाचत हे त देखे नइ जाही गा। आगे बने करे बेटा। हाँ। एक गिलास तात पानी दे ते मिला। अरे, एक गिलास तात पानी दे बर देहूँ बाबा, लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों, बड़ा दुख होथे, शरीर कोचरावत हे गा बाबा। हाँ, एक नाती जहाँ एक साथ बैठे उतन गता सज। अरे, लेकिन एक समय के बात हमला अचानक सुरता आगे, पूछहूँ त बताबे गा बाबा। कते समय के बात? अरे, बेटा? जे समय में हम पहली पढ़त रहेंव नी गा बाबा। हाँ, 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 वो समय, हाँ, हाँ, तो वही समय डोकरी दाई ला नवा नवा गौना करा के लाए रहेंव नी गा बाबा। हाँ, हाँ, लाए रहेंव, लाए रहेंव, लाए रहेंव। तो वही जवानी बखत तुँहर मन के रहना बसना कहाँ चले गा? साले बेईमान, ते जवानी के बात अभी डोकरा ल पूछबे गधा। हाँ, वही जवानी देखत गा। अरे सुनत हस रे नाती। हाँ। जे समय तोर सियान दाई नवा नवा गौना करा के लाय रहे बेटा। अच्छा। ओ टाइम हमर मन के सुतना बइठना कहाँ रहय जानथस रे? कते खोली में रहय गा? मैं खोली में सुतन बेटा, मैं। अरे बाबा रे। जब ले बेटा बहू शादी करे हवं मिला। तब ले बने घर में राज करत हो गा। माँ कसम डोकरी डोकरा सुतना हराम हो गे। तो तुंहर सुतना कइसे हराम हो गे? बहू के आय के बाद हमन कहाँ सुतथन जानथस रे? कते खोली में सुतथन कर बता ना गा। गरवा कोठा में रे। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। हरि नाम लगाबे। तर जाही गा भवसागर ले तोर झोला तर जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला तर जाही। तर जाही गा भवसागर ले तोर झोला तर। तर जाही गा भवसागर ले तोर झोला तर जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। छूट जाही गा भवसागर ले तोर झोला छूट जाही। ए थर्रा। हाँ। अरे एक बात हमला बिल्कुल समझ में नहीं आवत हे रे। का बात हे? जब ले हमर मन के कार्यक्रम चालू हे तब ले। हाँ, हाँ। खास मोर दाई बहिन मन बैठे हे, शांत से आनंद मजा लेवत हे। एकदम चुपचाप बैठे भैया। लेकिन देखथों जब ले चालू हे तब ले हमर युवा संगवारी मन ह उठ उठ के जाथे, मोला समझ में नहीं आवत हे। ओला मैं जानथों ना भाई। त ओला तेहा कइसे जानथस रे? काबर रे भैया मन आज अपन एकदम खुशी के मारे अपन गाँव नाचा करावत हे। अच्छा। अरे मन सोचे रहिन कि नाचा देखे बैठबो, हमन हर गाल का मार के बैठबो। अइसे? अउ मारे मारे घर ही ने। हाँ। लेकिन का करबे भैया, एक कनी सियान मन के भाषण वाषण में कन टेम हो गे। अच्छा। साले नशा उतर गे। उतर गे हे। एमन फेर खोजे जाथे गाँव डहान। अच्छा। ओमन लाहूं ते गात कन देते तीन कारी। अइसे? कते अंडा जाथे। हाँ। कते डहान समा जाथे। अरे बाबा रे। कते गाँव में खोजथे। अच्छा। उन पासे मन तरमा तरमा रेड़ा उधर रेंगत हे। तेमला सुधारे बे काकरो गाँव में कहेच उपाय नहीं हे रे। अरे हे ना उपाय हमर गाँव में। का उपाय हे रे? हमर कतरो गाँव के महिला मन के अध्यक्ष दीदी म बला लानथों। अच्छा। अपन लौठी धर के आएगी। अइसे? अउ जेमन बहुते डौरा रेंगत हे नहीं। हाँ। ओला दू चार डंडा चमकाएगी। अच्छा। तब एमन चिपे चाप। अरे, ते काम कर रे, ये महिला मंडल के अध्यक्ष ला जल्दी आवाज मार के देख रे। चल लाथों मैं। हाँ। ये कहाँ वो? हमर कातरो गाँव के महिला मन के अध्यक्ष हे ये। भाई, भाई। वाह रे अंधवा, तैं कातरो गाँव में महिला मंडल के अध्यक्ष बाई में हरों रे। त तोला कते मर्द कही भोकवानी। मतलब ये गाँव में कोनो मोला मर्द ही नहीं कहे, बेईमाने ला मर्द ही कहे। अरे भैया, मर्द के बड़े बड़े पहचान होथे जानथस। अच्छा, जब अपन आप ला उतना बड़े मर्द कथस, तैं दाई ददा मन तोर पहचान बता दे रे। देख, हमारे पास इतना मोटा मोटा मेछा है। अच्छा। अरे जिसके पास मेछा है, हाँ। वो मर्द है रे। अउ जे भैया मन करा मेछा नहीं हे, ते मन ह का हरे रे? माईलोगिन में। अरे माईलोगिन वाले। एला देख, अपन चुकता मेछा ला ही प्लास्टर करवा दे हे। हाँ। अउ मैं मर्द हंव बे कथे। अरे एक काम कर, जल्दी महिला मंडल के अध्यक्ष ला आवाज मार के देख। चल लाथों भैया, बलात में है। ये आबे, आबे वो। आबे, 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 आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, आबे, आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, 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 तैं आबे। आबे, आबे, आबे। आई हो। अरे, अरे, हाँ, हाँ। सुनात हे? का के आवाज आथे रे? आवाज तो आथे, लेकिन कोई दिखा नहीं। अरे, यहाँ दे गली में जाके पता कर ले रे। यहाँ पर ही आथे। नाने चुन कन्हैया यशोदा। ए, दई। नान चुन कथे वो। अति बर करो। नाने यहाँ बर का? कन्हैया यशोदा। ओ, हाँ, बहुत। नाने चुन का। नाने चुन का। नाने चुन तोर बेटा यशोदा। नाने चुन कन्हैया यशोदा। नाने चुन कन्हैया। नाने चुन कन्हैया यशोदा। हरे हरे। नाने चुन कन्हैया यशोदा। अरे, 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 अरे। कन्हैया यशोदा। कहाँ के महिला हे, कहाँ के ढोए? आधा रात को ओला अइसे का दुख पड़े हे? हमर कातरो गांव के बीच गली में रोवत हे रे। रोवत हे? अरे बिचारी वहां पे कलहर कलहर के रोवत हे रे। त जान चुप करा काबे करे? त चुप करे या, बिचारी के तीर में जाबे तभे चुप कराबे करे। अब काहे मैं रेंगत मोटे होंगे भैया? तोर कब कहे साधन नहीं हे, काम में जाबे रे। ओकरे मैं रेंगत नहीं जाऊं। हाँ। अच्छा, बता बोले, अच्छा, उठा दे। अरे, एक काम कर रे, आकाश मार्ग होके चल जा रे। अरे हाँ, चल हनुमान अवधपुर गवा। चल हनुमान अवधपुर गवा। ओ चल हनुमान अवधपुर गवा। यहाँ दे बहुत समय होगे, मोला घरे निकले दई। चल घर डहार, चल। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय हो। का ए सिया? का वाले हर का बेचइया हुआ? हमन ला का वाले का बेचइया कहे के पूछथस सिया। हाँ। हमन ह कातरो गांव के पावन धरा में सिया। आई। युवा संगवारी मन गणेश उत्सव के पावन पर्व में कैसे हो गए? होच्चे टोला के नाचा करवात कहे सुनेन सिया। हाँ। तन का करबे केस के मतलब फूका बजेगा सिया। अउ नी सुने हो सिया। का होगी का? इही कातरो गांव के पावन धरा बीच गली में सिया। आई, आई, आई। प्रभु श्री रामचंद्र की महान कृपा से सिया। कैसे हो गए? भुईं फोर के महावीर बजरंग बली प्रकट हो गए सिया। बजरंग बली प्रकट हो गए हवे। अउ तुहरे से दुखियारी महिला के बात ला काला बताओ सिया। का होगी का? एक रद्दा आवत हे, एक रद्दा जावत हे सिया। का बात हे? काबर कथे सियान, जे महिला ला भगवान ह दसों साल से ओकर कोरा में लोग लइका नहीं दे सिया। हाँ। ओला कोरी कोरी आबाद लइका देथे सिया। हर मनोकामना पूर्ण करथे अउ जल्दी मांग ले सिया। कहूँ जाके मांग लेथूं। आई पाँव परत हों बजरंग बली। अरे खुश रहो, आबाद रहो, यहाँ जम रहो, चाहे इलाहाबाद रहो। आई तो तुम्हार कतरा ले आओ बजरंग बली। बड़े फजर के प्रगट हो पुत्री। हाँ। अभी तक मेरे को गांव में कोई नहीं पूछी। आई? अउ तुमन बड़े जान पूछी। मैं तभी अंडा भट्टी नंगते कर पी बोझ के आया हूँ बेटा। एके ना दिखा क्या हो दई? त तुम्हारा आदत है ना, मन कहाँ चल दी बजरंग बली? सेना बात करते हो बालिका, मौसम आए बाय बिगड़ गए बेटा, आधा सेना को चूल्हा में धरा दिया हूँ, आधा सेना मैंने पठौवा में टंगा है वो। तुम्हारा देखो सब अच्छा बने बने हवे दई, पर एक चीज हन नहीं दी। ओ my God, मेरे सामान में क्या खामी मैडम? आई त तुम्हारा गदर कहाँ कर रहे बजरंग बली? तोला बाहर धरे रोगहा गदा। भागत भागत खोली में गेंव ताई हमें गदा धरे बा। काबर गदा मोला झाल में मिलिस, काबर गदा लेगे मोर गदा हा। मैं धरे गदा लउठी साले हा। त तो सोच तो रोगहा हा, कैसे कहूँ एक बात पट गिस हे भगवान, कैसे कहूँ एक बात पट गिस हे भगवान। त का पथरा निकली हूँ, ये सियान। हाँ। गदा लग, मोर गदा लेगे वो। हाँ, सर, वो क्या करे थे? मेला हुआ बजरंग दल के चपाट ना। ए भाई, हमरे गांव में है ना, ते हमरे मुंह में पानी वाले हंसत कौन ते हैं? का बा? अगर कोई मोर दिमाग खराब हो जाए ना, कैसे करबे रे? हम भी पा देंगे। अरे बाबा। हाँ, मोर मुंह में टंगिया, एक टुरा के मुंह में कुदारी, ये तोर में कुदारी अउ तोर में बिंधना। अरे, अरे, बोहाबे रे, बोहाबे। ये दाई, सब प्लेटन बहुत आए मार होथे, माँ कसम में बहुत खक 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 हाँसत हूँ गऊ। मार बहुत बहुत जात रहते वो, कोई का देखते बेसन के ठेठा, ऐसे मुठा में पकड़ ले धरते हैं, पच दे कूद के। होबे रे, होबे रे, होबे। आई, ये कहा थे सही बात ला कहा थे दाई हो, हमला भगवान जी से मन काबर नहीं होबो, आई, हम होबो दाई माँ कसम, होकरा गऊ, हम होबो वो, होबो वो, होबो। हाँ, ये बिचारी महिला इसने दुख के मारे रोवत हे, तेला का करे बिल मांग रखे हस रे? ए भैया। का हो गे रे? हम होबो गा। अरे त का होबे, कम से कम तोर बड़े भाई ला भी बता रे। हम बाबू होबो। अरे बाबू हो यार, आज तक ये हिंदुस्तान में कोई पुरुष ला नोनी बाबू होवत नहीं देखो, थोड़ा बहुत शर्म लागथे रे। बोले, का कन लाज वाज शर्मा का? अरे कैसे रे? तो सोचा छाए बाहे। अरे तो मोर सोचना के छाए बाहे रे। तोला मालूम नहीं भैया? हाँ। हमर कातरो पंचायत में 3 महीना हो गए, पंचायत में हाँ। सचिव बाबू नहीं है। अरे तो सचिव बाबू नहीं होला, पूरा बस्ती ह जानत हरे। वही पास एक दिन कोतवाल बिहने फरिया तान तान के हाका पारिस हे। अच्छा। अरे जिसको जिसको सचिव के लिए फॉर्म भरना है, ऐसे? पंचायत में जाके फॉर्म ला भर दे। हाँ। ओला सुन के महूं भागत भागत पंचायत में गेंव भैया। अच्छा। अउ फॉर्म ला भर के जमा कर दिया मैं। हाँ। अब मोला लगथे मोर फॉर्म ऊपर डाले जा पास हो हुआ के आगे। आगे हे। ओला ये महिला जान डरे का तो। ए, अउ का कहत हे रे? उही पास कहत हे, आई, ते हमार कातरो पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, होबे रे। त बिचारी बने तोला जानकारी देवत हे रे। तब उही पास महूं कहत हों भैया, हाँ। मैं होहूं वो, होहूं वो, अरे होहूं, होहूं वाले। कैसे गाड़ी पर बहनी, बेचारा कतरा चली जाके देख ले। काय बा? आई एती आ तो गा। आई काय बता तो? आई एती आ तो। तो बता तो। तुम्हार कोन डहर के हरो गा? त सियान तुहर गा कोन माय माय उल्टा पुल्टा हे वो? आई? माते भाते भगा भग टंगिया म तो देले ले हस। हाँ। अउ ते बसर में सीखना हते हो हमला। हाँ। हमला पूछथस कोन डाहर के कहिके ना? हाँ। ये दे, ये दे, गंजी में बइठे बिगर बुद्धि गधा बउक के। आई हे गा? सगे मोर बड़े भइया हरे। वो अपन ममा डाहर के, अउ मैं मोर फूफू डाहर के। तोला, तुमन कोन से ग्राम में रहिथो, कहात हँव? हाँ, त भइया मोर ले बड़े, त वो हमार 600 ग्राम में रथे, अउ मैं ओकर ले छोटे हँव सियान, त मैं हने 400 ग्राम में रथों। भाई, तुमन कते जिला ले आहो गा? अइसे बात हे, दिले पहिली ले पूछे सियान, त हुआ, सुनत हस माताराम? हाँ। वो एक मोर ले हल्का से मोटा सियान, त वो हमार घोंस बिला ला हे, अउ मैं ओकर ले हल्का पातर हँव माता, त मैं हा सुसु बिला ला। अरे सुसु बिला वाले, ए सिया, हाँ। ए मोर संगवारी से का बात करथस, का नहीं समझ में नहीं आथे सिया? सुंदर के ले तुँहर नाम का पता ल पूछत हँव गा। हमर मन के नाम का पता ल के हे सिया? हाँ, वाह। ए मोर संगवारी ह एक नंबर के गधा हे सिया। अउ काला बताओ सियान, जनम जनम के एक नंबर तोतरू हे सिया। ये देखे। ये तो बड़े तोतरा थे, कहाँ गोठियाय ला हे सिया? हमर मन के नाम का पता ल के हे सिया? हाँ, वाह। हमर रथे गाँव भोचा टोला सिया। भोचा टोला सियान। का हो गे रे? रोगहा गधा गधा, मोला गधा रे भोकवा हा। त बड़ होशियार चंद बढ़िया नहीं बताते रे। देखबे साले मोले साथ माता गधा अपन हे भोकवा। अच्छा। ये का पत्थर बताही वो? हाँ। ये तो हमर गाँव कुसकुर में सबले गधा ही रहा हे वो। हाँ, त ते बताबे गा। मात्र हमर गाँव कुसकुर में मात्र मैं भर हे, ये मैं वो मैं करे हँव सियान। बड़े तहूँ सुन में कोन गाँव के ते तहूँ जान लेबे। हमर दाई बहिनी मन जान लिही, हमर भइया मन जान लिही। जम्मो झन सुन लिही। बड़े ध्यान से सुनबे। चल बता। हमर रहिथन ग्राम कोच के टोला। त ओला बढ़िया साफ साफ बता, पता नहीं बताते रे। जा, ती बता, ती हमर मन के नाम का पता ल के हे सिया? हाँ, वाह। हमर रथन ग्राम भोचा टोला, पोस्ट अउ थाना मंगचुआ, विकास खंड डौंडी लोहारा, जिला बालोद के रहइया सिया। ये तो कका सुंदर के बात हे। लेकिन ये एक बात हे सिया। का बात हे? अइसे काकर नाम लेवत आत रहे अउ कोन से भगवान के भजन करत आत रहे? दोनों भाई सुनना चाहत हन। हाँ। अउ जम्मो दाई ददा मन देखना चाहत हे सिया। तुमन मोला का कहत हे, ते कहिथो ना। हाँ। मैं तो वो कृष्ण कन्हैया के गोठ ला गोठियात आत। बस मोला सुना दे सिया। ले सुनत रहव। ऐ नाने चुने कान्हा यशोदा। अरे, अरे, धन्य सिया। अरे बड़े लाहव लेथे। धन्य सिया। धन्य सिया। अरे, कतिक बढ़िया हम सब ला भगवान के भजन ला सुनावत हे रे। वाह, बताओ रे, गधा तो का 5 पैसा दिमाग नहीं भगवान तो। कइसे रे? बिचारी कतेक पान रो रो के कलेक ले बतात हे। अच्छा। ए वाह, धनिया सियान, धनिया सियान। त तोला पूछथों रे बुद्धि बा, बिचारी रो रो का कहत हे रे? का कहत हे जानथस? अरे का कहत हे? ऐ नाने चुने कांदा या अरे कांदा वाले। अच्छा, आगू डहन का कहत हे रे? रोगहा यार बड़ खाय जावथे वो। मेला कई लगे भाई मारा रखे गोठियात हवा। ये दई काला कहे सियान? वो कांदा लागिन डरबे भूंज के खाबे। ये दई, ये कहाँ बात हे मतरा? ये कांदा कुसा के बात नहीं करथों गा। हाँ, हाँ। मैं तो वो मुरलीधर कान्हा के बात करथों, कान्हा। ओ my God, Muralidhar कान्हा के बात हे? का? मैं रोगहा दाम कांदा के बात होई गा। वाह। ले सुना मतरा। ले सुनत रहा। ऐ नाने चुने कन्हैया यशोदा। हरे, हरे, हरे। अरे बड़े लाहव लेथे या। ऐ एला कहि दे ना या। समझाई दे। समझाई दे ना वो तोरे ना। एला कहि दे ना वो समझाई दे ना तोरे ना सुन कन्हैया ला। नाने सुन कन्हैया यशोदा, अरे बड़े लाहव लेथे वो। नाने सुन तोर बेटा यशोदा। कहि दे ना समझाई दे ना वो तोरे बेटा कन्हैया ला। एला कहि दे ना वो समझाई दे ना तोरे बेटा कन्हैया ला। एला कहि दे ना वो समझाई दे ना तोरे बेटा कन्हैया ला। दूधे दही ला खाथे। अच्छा। नानकी ला फोड़ी देथे। दूधे दही ला खाथे, मटकी ला फोड़ी देथे। बहिनी, यहाँ तो वे के बूढ़े बचा थे, हमारे देख तो दर्द नहीं है। कोई जाने कतरा के गाँव ले जाके देख ले। आँखी नहीं दिखे, नहीं दिखे। का तोरो आँखी पंडरा पाथे हो? ते चश्मा लगा, तोर आँखी ला का होगे? हाँ, सुने बेटा दाई, हाँ, कहे के मतलब तुमन हमर कातरो सरपंच भौजी। वाह। त तुमन मया पिया रोरे रोरे रेंगहू, त हमर गाँव का पुलिया कइसे तरी में रेंगही? यहाँ जाके चारों तरफ के वे, तीर बने के छोड़ के बीच में, हम आत हन। ये त एक झन भौजी कहीं लागथन त मार टन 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 भड़कथस दई। मार करू करू गोठियाथस। एक झन भौजी ते पास खिंचा, मार आना खिंचाथस का। त कइसे टेक नहीं है? धुरी हे, धुरी। बात भौजी, आई। मार तरमा तरमा कहाँ जाथस बे? ते मोला कहाँ जाथे दिखत हस बाबू? हाँ, हाँ। मैं तोर भैया देखे बर जात। भैया देखे बर जात हस? ता? त मार तुँहर बर बिहाव 17-18 साल होगे भौजी। आई। त आज ले भैया नहीं देखे? नहीं लागथे वो। वइसन बात नहीं बाबू। घर ले निकले 3 दिन होगे, दर्शन नहीं हे। कहाँ गे के खोजत? ये तो के तुँहर सरपंच भैया खोजत वो? ता? मैं तुँहर भैया सांझ को मैं अंडा भमरा रहे भौजी। भाई वाह, अंडा सामान है। अंडा भमरा रहे भौजी। आई। भैया सब मस्त मस्त तुँहर मोटी मोटी टूरी मन रहे भौजी। वाह। बगल के मैं पांच लम खड़े खड़े मैं देखत रहूँ गऊ। बने करे। एक कहूँ जाऊँ, तीनों तीनों जाके होटल में भसर भसर से खुसर गे भौजी। आई। होटल में एक ठन मात्र बेंच लग रहे भौजी। हाँ। एक झन टूरी ला पार बैठा दिस। आई। एक झन टूरी ला पार बैठा दिस। तोर भैया वो? बीच में बरोबर जगह नहीं रहा भौजी। त मैं मार भैया से तू तू से हमार भैया। ये देखे। अब वो टूरी मन का खवात रहे जानथस? का खवात रहे बाबू? ये दई, यहाँ मोटा मोटा माल गरमे गरम मिर्चा भजिया खवा। बगल में खड़े खड़े अब्बड़ झन के देखत रहा भौजी। हाँ। अपन मन दबा खाइन भौजी नान जात मन हा। आई। ये नान जोतरी बड़ ढेठा दगड़ा नहीं दिन भौजी। ऐसे देखा बरोबर तो बे बाबू, छाती में पत्थर लदक लेते या। लद गे रे भौजी, ढुल गे वो। माटी ढेला ल चपक लेते। ओहो चपक रे मंझन के पानी में घूर गे भौजी। ऐसे देखा बरोबर था बाबू। रोवाई के मारे मोर आंसू डहन ले आँखी के जैसे भौजी। करे करो आंसू डहन ले आँखी कर। बगल में खड़े खड़े अब्बड़ झन के देखत रहे भौजी। आई। अपन मन दबा खाइन नान जात मन, हाँ। हे मन अतरी बार ढेठा तक नहीं दिन दो। तोरे क्या? नहीं तो नान जात यहाँ मन। देवता दिन होगे ओकर घर में आए। मिर्चा भजत, मिर्चा भजत जलेबी नहीं खा। ये दई, ओसा में तुँहर सरपंच बड़ कंजूस का वो? कंजूस के तमा। ठीक। अदा तहूँ असने हस। कैसे? मार हमर गाँव बहू बन के आ गे दई। आई आए था। 15-17 साल होगे। आई। हमर गाँव सरपंच बन गे। तब ले हमर घर को दिन ते बैठे नहीं सिरस के आज तक। तोर घर ला देखो तबे तो का। हाय बाप, आज तो मोर घर नहीं देखे वो। नहीं देखे हो दई। एक गाड़ी धर के सीधा आबे। जैसे बिजली खंभा दिखत ना दे, हाँ। ओकर जस्ट बगल के घर हम मोर घर है। हाँ। उदु, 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 उदु। अउ मार्शल खड़े ते तुहरे का हो? हमरे मार्शल ही वो। ले देखे। मार ते हमर घर बड़े फजर चाय पिए के ओखरी में हमर घर बैठला भौजी। तोला भले भैया नहीं खवाते नहीं खोज, माँ कसम मैं खवात हूँ। आई? त ते का खवाबे? अरे ते आके देख। आई त का खवाबे? भोंगरा वाली नड्डा। ले देखा था। आज तो ते घर में आले सियान, तोर मजा ला मैं बता। जब से कातरो पंचायत में सरपंच बने हुए, तब से मैं इतना परेशान, इतना परेशान हूँ, बता नहीं सकों। लेकिन जब से प्रधानमंत्री स्वच्छ मिशन हमर भारत देश में लागू होय संगवारी हो, तब से हर सरपंच के परेशानी अउ ज्यादा बढ़ गे हे। लेकिन हम सब सरपंच ला सोचना पड़ही, काबर के हमर भारत देश के प्रधानमंत्री माननीय सम्माननीय नरेंद्र मोदी जी एक सपना है, एक ख्वाब ही कहा जाए कि हमर संपूर्ण भारत देश ला खुला में शौच मुक्त बनाने करके हमर मोदी जी सपना देके गे। लेकिन हमर मोदी जी के सपना कब साकार है? हम सब ग्राम पंचायत के प्रत्येक सरपंच ला गांव के प्रत्येक काम ला बड़ी ईमानदारी पूर्वक करना पड़ही संगवारी, तभी मोदी जी के सपना साकार है। और वही भांति ये कातरो में सरपंच होय के नाते ये गांव में सबसे पहले दो विशेष सोच है। सबसे पहले ये सोच कि हर घर में शौचालय के निर्माण हो, ताकि खास मोर दाई बहिनी मन खुले में शौच न जाए। और दूसरा मोर एक सोच है, कम से कम महीना में एक दो बार हमर तालाब के साफ सफाई हो, अली गली नाली के साफ सफाई हो, ताकि हमर कातरो गांव में किसी प्रकार से गंदगी न हो, ताकि हमर छोटे छोटे बच्चा मन बीमारी से ग्रसित न हो सके करके सोचे। लेकिन का करबे, आजकल आम जनता इतना स्वतंत्र हो चुके हे, इतना स्वतंत्र हो चुके हे, चाहे सरपंच वार्ड पटेल हो, काकरो बात ला मानबे नहीं करे संगवारी हो, लेकिन मानना नहीं मानना आम जनता के काम। और आप जो मोला 5 साल बर सरपंच के पद दे, मोर एक फर्ज बनथे, एक दायित्व बनथे, आम जनता ला सही दिशा निर्देश देना और एक सही रास्ता बताना, और मानना नहीं मानना आम जनता के काम। अब चलना चाहिए, काबर कि हमर ये सरपंचिन मोर इंतजार करत होही, चलना चाहिए। मोला तो लगथे हमर यहाँ सरपंचिन रसोई रूम में व्यस्त हे, अइसे लगत हे। जरूर आवाज देना पड़ही। कइसे घर में हस के नइ हस ओ चंदा के माँ? कइसे घर में हस के हस वो चंदा के माँ? अई का हो गे? अते भर बात हे, चल, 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 चंदा के माँ। जना मना घर में खटे जैसे के ए, का, रो, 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 हवा गरम उड़ा देबे, ओ भाई। ए, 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 हवा में ना पड़ाओ। हाँ। केवल हवा तरह ले, उड़ा दे। अरे भाई, ज्यादा मत कर, तोर ब्रेक ह फेल हो जाए। और ब्रेक फेल हो गए वो। हाँ। दूरे कूदे ते एक ते। अरे भाई, तोला पोखो दिनों दिन या तोर मोहल होवत का है? ते कहाँ गए पहले बताओ। अरे भाई, सरपंच कहाँ जाही? सरपंच के काम है ग्राम सभा मीटिंग जाना। अच्छा। हो सके तो जनपद मीटिंग जाना। हाँ। अरे ग्राम सभा मीटिंग ला तो मैं कहाँ जाऊँगा? जब ले सरपंच बने तब ले तोर आदत ला देखो। अच्छा। रात में बैग ला धर के जावत तो मीटिंग, मीटिंग करके। हाँ। घर में चली थी। अरे भाई, जब ले सरपंच बने हो तब ले कातरो के जम्मो दाई ददा ल पूछ ले, मोर का आदत बिगड़ गए हो। वो अंडा होटल में कहते टुरिया। अच्छा, कहे के मतलब जब से सरपंच बने हो तब से तोला शंख के बीमारी खाए जात हे। मोला शंख के बीमारी नहीं खाती, हाँ। हाँ। गाँव घर में देखे का झंगो ठिया। अरे भाई, अंडा के होटल में कोन ला मिर्चा भजिया खवाइस कथस? अचानक बस स्टॉप में तोर दोनों झन बहिनी मन मिल गे हमन कथे। जब से सरपंच बने हस जीजा, तब से हमर घर में होय तो दुर्गा। ओको दिन मोबाइल में मिस कॉल नहीं मारस कथे। का हो गे ओ सर के तुमन कथे। बड़ जोर से भूख लगे हे जीजा, होटल में गरमे गरम मिर्चा भजिया बनत हे, कन खवा दे गा केहेस। त अगल बगल बइठार के तोर बहिनी मन ल खवाए के दूसरा टुरी खवाए। खवा दे, खवा दे का। हाँ। नहा ले, अतका दिन हो गे तोर घर में आए। अच्छा। काकी लगे कोला खवा दे। अरे भाई, सबले पहली नारी के का धर्म होना चाहिए, नारी के का कर्तव्य होना चाहिए, एला भुला गे हस, सत्य भर और शुरू करे हस। सबसे पहली नारी के ये धर्म होना चाहिए मोर महतारी हो। जब कभी भी अपन पति बाहर से यदि घर में आथे तो सबसे पहली का होना चाहिए? सबसे पहली होना चाहिए एक लोटा पानी, पाँव पलेगी 16 आना जबान, ओकर बाद ही अपन पति से सवाल जवाब करे जाथे हो। तुहरे जैसे नारी बर सुंदर गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिखे हे, सुरता थो। अउ लिखे हे केवल तुहरे जैसे नारी बा, अउ लिखे हे का? लिखे हे कि नारी नारी मत कहो, नारी नारी में मतभेद, नारी नारी मत कहो, नारी नारी में मतभेद, एक नारी वो सती सावित्री, तोर जैसे भूत परेत। का तो सही बात हे सियान। हाँ। मोर ते बहुत बड़ी गलती हो गे, मोला क्षमा कर। हाँ, खुशी रह चंदा के माँ। अभी कइसे तोर वाणी बढ़िया सुग्घर कर लगिस हो। चंदा के बाबू। हाँ। कोन जाने कहाँ जाथे, कहाँ जाथे, अइती कहिके घर में बइठे बइठे गुनत रहिथों सियान। हाँ। कोई ना आथों जाथों, ये दे जाके बताते त मैं काबर नहीं। अरे, अब कइसे करबे चंदा के माँ? सरपंच पद अइसे पद हे, सरपंच ल 5 साल तक आम जनता के हर दुख सुख में हाथ बटाए ल परथे। सही बात हे। घर के काम में फरक पड़त हे। का बात हे रे? लेकिन जब से घर में आए हों, तब से मोला एक बात बिल्कुल समझ में नहीं आय। कौन सी बात हे? घर में हमर चंदा बेटी बिल्कुल नजर नहीं आवत हे। चंदा अपन सहेली घर गे हवे सियान। अरे, अइसने में तोर बना हमेशा मोर दिमाग ह गरम हो जाथे। का बा? सुनत हस चंदा के माँ? हाँ। आज के समय परिस्थिति में जवान बेटी ला बेसमय घूमना उचित नहीं हे चंदा के माँ। सही बात हे रे। एक काम कर, चंदा बेटी ला तत्काल आवाज मार के दे। घर में रह, मैं बुलात हूँ। चंदा, आइए बेटी चंदा वो, आजा बेटी आया। चंदा। हाँ, माँ। ये गली वो गली तोला खोजत हँव बेटी। काबर माँ? घर में तोर बाबू आहे या, तोला घर बुलाथे, चल। ले चल माँ। खुशी रह चंदा। अरे चंदा। हाँ बाबूजी। जब कभी बेटा घर से आओ, घर में हो ना, घर से बिल्कुल गायब रहथस, कहाँ चल रे चंदा? वहाँ मैं सहेली मन से गरी जा पूजा करे बर गे रहेंव बाबूजी। अरे, तोर हमेशा घूमे के मारे मैं बहुत ज्यादा परेशान हो जाथों चंदा, लेकिन ये सब चीज मोला बिल्कुल ना पसंद हे चंदा। सुनत हस चंदा? हाँ बाबूजी। जहाँ कहीं भी जाना बेटा, बिल्कुल समय में जाना, बिल्कुल समय में घर आना बेटा। हाँ बाबूजी। ए चंदा के माँ, ए चंदा के माँ। हाँ चंदा बाबू। आज से चंदा बेटी के स्कूल जाना बंद। का कहे? आज से चंदा बेटी के स्कूल जाना बंद, सीधा बात। हाँ। पूरी पढ़ी डॉक्टर में कहती। अरे भाई, हर माँ बाप के एक सपना रथे, ख्वाब रथे, बेटी बेटा पढ़ाबो लिखाबो, बुढ़ापा समय हमर सेवा ले करही कहिके। लेकिन हमर छत्तीसगढ़ में इतना पढ़ा लिखा ते कई कई झन नौकरी दियो। हाँ। नौकरी जाके क्या? अरे भाई, घर में चलही केवल बहुत चलही, आज से स्कूल नहीं जा, मतलब नहीं जा, सीधा बात। हाँ, बाबूजी, तुमन काबर झगड़ा होत हो गा? देख ना बेटी, तोर बाबू तोला नहीं पढ़ान कथे चंदा। बाबूजी, ए ते कइसन बात करत हस गा? अरे, सुनत हस चंदा। हाँ, बाबूजी। देखत बेटा, दिनों दिन हाथे छोटे रहत केवल बाढ़े जावत हे, ढेखरा जइसे बाढ़े जावत हे चंदा। अउ जब से बेटा तोर बर मोबाइल ले हों, तब से मोबाइल में दिन रात इतना व्यस्त रहे, इसने मन जाही का चंदा। सुनत हस चंदा। हाँ, बाबूजी। अरे, कम से कम बेटा तोर माँ के साथ घर ल बढ़े लीपे पोते ला सीखते, घर ल बढ़े झाड़ू लगाए ले सीखते चंदा। सुनत हस चंदा। पढ़ाई के साथ बेटा आदमी ला बहुत कुछ सीखे लगथे, जाने समझे लगथे चंदा। जैसे आदमी ला पढ़ाई के बाद काम पढ़ो, मर्यादा पढ़ो, जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे चंदा। हाँ बाबू। तभी पढ़ाई जीवन सार्थक है, ना तो पढ़ाई से कोई मतलब नहीं है चंदा। बाबूजी, हाँ। एक साल के बात गा, एक साल के बाद मोर पढ़ाई कंप्लीट हो जाही बाबूजी। अरे, एक साल के बात है कहते चंदा। हाँ बाबूजी। कॉलेज जाहूँ बेटा, प्राइवेट फॉर्म भर, एग्जाम में आसानी से बैठ जाबे चंदा। पक्का बाबूजी? अरे, पक्का प्राइवेट फॉर्म भरो बेटा। हाँ बाबूजी। चंदा। हाँ माँ। आज तोर बाबूजी घर बात से सही बात ला कहाथे बेटी। हाँ माँ। घर के काम बुता ला ते नहीं सीखे इतनो नहीं, घर के काम बुता ला सीख लेबे। आगे चल के हाँ माँ। तोर बाबू बाबू। ए चंदा। का होगे बाबूजी? अरे आधा तोहर महतारी बेटी के मारे कई ठो पंचायत के काम माइंड पूरा डिस्टर्ब है, डिस्टर्ब हो जाथे। काबर गा? अरे लास्ट पारा वाले तोर को तो हाल चाल जाने हस बेटा। अब हाथ दे पारा वाले का कल अरे पारा वाले रे। हव गा। एक काम कर बेटा, जल्दी दौड़ के जा, बोलबे कि बाबूजी तोला फौरन बुलाए करके बेटा। ए बाबूजी, जल्दी दौड़ के जा बेटा। आई कोतवाल काका, आई कहाँ हस काका, जल्दी से आ गा, तोला बाबूजी बुलाथे काका। जल्दी आ काका, जल्दी आ गा। जल्दी आ गा, जल्दी आ काका। बाप रे, ये कैसन के गाँव हे, समझ नहीं आय भाई। माँ कसम, मैं जब ले तुम्हारे कोतरे में कोतवाल बने दाई हो, हाँ का जान लोग पड़ाक ले उड़ जाते, हाँ का जान पड़ाक ले गिर जाते। तले तुही मन बता, मैं हाँ पड़ाक पड़ गई हूँ तो हाँ कल का मत होगी दाई पाही। ये रोगहा बूता कोतवाली हे, माँ कसम बड़ कंजर बूता हे गा। तबे सियान मन कथे, अरे करे कोतवाली मरे भूख, अउ गली घूमे का बस। काला बताबे संगवारी, मैं हमर का बैठ मन थर्रा गेंव गऊ। जैसे घर में जाबे ना, तन का कही, "ए कोतवाल।" देखते भाई, "ए कोतवाल।" भाई कहते कि हमारा पूरा बस्ती सियान मन चिल्लाथे, "ए कोतवाल।" लइका सियान सब देख हमारा ना, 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 पिला मन चिल्लाथे, "आई कोतवाल।" तले तुही मन बताओ सर, मोला बस्ती भर के मार पिला, मार पिला, मार। कोतवाल, कोतवाल, मार पिला को जाहूँ मैं मरहूँ बाँचहूँ। अरे यार, मैं तुम्हारे साथ गोठियाय भुला गेंव संगवारी हो। यहाँ दे, शासन ले एकदम जबरदस्त सूचना हे, तुहर कातरो गाँव कोना कोना म हाका बंद हे। अउ रोगहा मोरे सुरता भुला दे, देखे। ये रे। हाँ, सुनो, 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 समस्त गांव वाले को सूचित किया जाता है कि जिकर जिकर घर में नान नान छेरी पिला हे तथा नान नान कुकरी पिला हे, ओला काली 9 बजे आंगनबाड़ी में ले जाके पोलियो पिया जाओ। अबे 0 से 5 साल तक के लइका मन ला तथा अभी अभी जन्म धरे तथा बच्चा मन ला काली अंडा के भट्ठी में ले जाके एक आध ढकना दारू पिया जाओ। अब ये 50 साल से 60 साल तक के डोकरी डोकरा मन ला काली ठीक 12 बजे पशु धरा में ले जाके तीन तीन टीका लगा जाओ हो। हाय, बाप रे, यहाँ का परे रोगहा परत परत पोटा पोटा पिया जाता है। ये का चिल्लावत हस जी? कैसे आना चिल्लावत हस? आय भाई। हाँ? ये देख, मैं का लिखा है? अरे, ओमे अइसन नहीं लिखा है भैया। ये पढ़ रे। ओमे ऐसे लिखा है, 0 से 5 साल के जतिक भी लइका है, तेमला आंगनबाड़ी में जाके पोलियो पियाना है, ऐसे लिखा है गा। हाँ, अउ खाल्हे में का लिखा है? 50 साल, 60 साल हो गए, डोकरी डोकरा जी का आंखें खराब नहीं हो गई जी? ओमला आंखी ऑपरेशन में भेजवाना है भाई। अउ गरु गाय ला पशु धरा में ले जाके टीका लगवाना है। ऐसा थोड़ा बुनियादी करना है। का उल्टा पुल्टा चिल्लाथे, समझ नहीं आते भाई। हो गए। हाँ, हो गए तो अतिरिक्त चिल्लात तो बतात हूँ। ये कहीं गोठियाबे कथों। तोला पूछथों रे अकलमंद। हाँ। ये बता बेटा, ये गांव कोतवाल ते हे ते मैं हरों रे? अरे कोतवाल ते हरस, गांव वाले मन जानकारी देथे, मतलब सही ढंग से दे। अरे भैया, जब गांव कोतवाल मैं हरों, हाँ। मेरे हमसे जाना रे। हाँ। साले बड़ा होशियार, ऐसे लिखा है, वैसे लिखा है, तो थोड़ा लिखा है। अब मैं बने बात ला बता दूं तो तुम मोर बात भला बता दूं। कोनो प्रश्न में दे। हाँ। दिमाग चाट है। ए दे, शाम को बात है, हमारे गणेश उत्सव समिति के भैया का भूपेंद्र हुआ, हाँ। ए कोतवाल, आज हमारे गांव ना के होई कोतवाल। जब तक दा हमर ते पूरा कातरो गांव कोना कोना में हाका पार दे। ये बात तो है इसे। ए दे गली में परत परत गेंव। हाँ। ठउका में दू घांव पारन पारन भगवान कसम। ठीक, ठीक। ठउका में मिल के समान हो भौजी हा। हाँ। हो गए कोतवाल। का बाबू, ओती कोती पैसा लेथे, जेवर लेथे कोतवाल। आज तक कहाँ का पासा हमार कान में नहीं सुनाए, अन हमार मुहाटी में तरफ पार देथो। लट्टे पड़े भौजी हम मुहाटी में जा पारे। हाँ। एदे वाले के कुआली माता वाले मंदिर जहाँ गली वाले में। हाँ, हाँ। ठउका मुला मिल के बुझ रहा हक नानी है। हाँ। ओ भैया कोतवाल। का रे नाती, ओती कोती जेवर लेथो, पैसा लेथो नाती, आज तक के कहाँ का परसा हमार कान में नहीं सुनाए, अन हमार मुहाटी में कहीं से पार देथो। तब मैं कथों साले हा, सबे का मुहाटी में से जाके मैं लाइन से ओरी ओरी पार हूँ, तब मैं तो मोठा का ठमैसा परे के मारे में सुखी पड़ जाऊँ मैं। तेकर ले गाँव मन धर ले ट्रैक्टर, लान ले एक ट्रैक्टर भाठा माटी, एक मस्त चौड़ा जगह मस्त मेला ना, बना दे बड़े वाला गोरसी। अउ गाँव भर के मन जाके सिद्ध ओमे पेला। बाबा अंडा कोटे ढुले मती, अउ कोतवाल जाके उन जैसे बड़े फजर पारे गए। अरे भैया, कोतवाल के काम हे जी, गली में जाके चिल्लाना, सब जाके जाके में हांका मारना। ये कोई कुकरी का नना हो, जेमे गोरसी में जाके से पारे गए। अउ कस रे कांडी, तो शासन नहीं मिले हो, अउ एक झन ते बार बार बाबा ने पकड़ रखे, माँ कसम एक बात ते कल बुलावे ना, मैं तो बत्ती में से दबाव बढ़ा दूंगा साले। राहुल होगे वो, अउ मोर कंडील बुतागे टमड़ाउल होगे, टमड़ाउल होगे जी, कंडील बुतागे टमड़ाउल होगे, टमड़ाउल होगे गा, कंडील बुतागे टमड़ाउल होगे, टमड़ाउल होगे वो, टमड़ाउल होगे, टमड़ाउल होगे जी, टमड़ाउल होगे। माँ कसम, इसके बाद तुम बुताओगे मेरे जानू। माँ कसम, मैं भी तेरे साथ बुता जाऊंगा रे। टमड़ाउल होगे वो, कंडील बुतागे, टमड़ाउल होगे, टमड़ाउल होगे जी, कंडील बुतागे, टमड़ाउल होगे। अरे वाह। करा कि नहीं दिखिस दाई, अड़िक दाई टूरी ला टांगे ला रेंगिसे, मोर गोड़ टूट गे। का बताओं रे, का बताओं, तुहर रोना ल पारो रे। ये काकर भैंसी बा? माँ कसम तोर का बताओं भैंसी, ते कोतवाल हमें रोकी के ताके। हमर कम से कम 10-15 झन सगा हे, जाते भैया। माँ कसम ओकर में मैं कल बायला नी लेव, साले तोर पुसी रे होले। ये देख वो, मोर चिरई को तू देखो कि कहाँ पाबो चल, कहाँ पाबो चल, कहाँ पाबो। मर गे साले में भैंसी कथले। माँ कसम भैंसी मैसी लो हे, एक नंबर चिकी चिकी बम बम। बस ये पागा तो रंगा दीथे फूके बेवकूफ। अब कस गा, तोर आँखी कन दिखते नहीं दिखा। No, no, no. Idiot, nonsense, underwear, ये दाई, you idiot, बदतमीज, नॉनसेंस। ये दाई, नॉनसेंस कहे का वो? हाँ, you idiot, बदतमीज, नॉनसेंस। नॉनसेंस कहे का वो? हाँ। ये दाई, वो तो मोर मौसी हे। गलत करी है। हिंदी में बात करती रहती था। ये दाई, का में बात करती रहती था? हिंदी में बात करती रहती थी। ये दाई, भारी हिंदी में गोठियाथस गा। या, या। कहाँ पढ़ेस, कहाँ पढ़ेस गा? आड़ी बाड़ी में। तेकरी सेती हरे, उही आड़ी बाड़ी में पढ़ेस ना, तेकर बर का स्त्रीलिंग अउ का पुल्लिंग तेला नहीं जाना। ये दाई, वा पढ़े जाबे ते स्त्रीलिंग पुल्लिंग लागथे वो। आई त ते यहू नहीं जानस गा? मैं कुछ कर नहीं जानों वो। आई त ते का में गोठियाथस त गा? ना तो मैं स्त्रीलिंग में गोठियाओं, आई। ना रोगहा पुल्लिंग में गोठियाओं। त का में गोठियाथस? डायरेक्ट शिवलिंग में। तेहा जादा बकबिक बकबिक झन कर गा। कहूँ एकरा ले ओकरा भागत भागत आ गेव ना, तोर आँखी ले से कोचक। वाह रे वाह रे, आँखी कोचक ये मिलेगा तरके। बाबा कोचक में पागल, बड़ा हाँ, कोचक तू कहा था। ओतिक जान क्या हो, तोर आँखी ले से देखो तुम्हारे से लिबिर, लिबिर, लिबिर ऐसे करत। अरे भाई, तैं में मोर आदत थोरे खराब हे टूरी। आई त काकर आदत खराब हे गा? ये सारी आँखी का आदत खराब हे गा। भाई कैसे गा? ते सब ला बताबे, सब ला बताबे। हव गा। पर आँखी बताई नहीं, माँ कसम। भाई कैसे? ये आँखी इतना फूटा देख मरा रोगहा। हव गा। जहाँ कोई तुहरे मन से लड़की देखथे नहीं। ये दे हमारा सन लगा। मार चालू हो जाथे वो। कैसे गा? मार लफा लफ, लफा लफ, लफा। ऐसे हालथे वो। आई हव गा। अउ जहाँ कोई शायद डोकरी मन देखथे नहीं। तहाँ का होथे गा? रोगहा चुप्पे मिटा देथे। समझते नहीं काय? का होगे गा? I am a गांव श्रीमती कोटवार। ये दाई, ये गांव के कोठारा। कोठार? तोरे कहाँ का कोठार वाले? हाँ, जा तो दाई से एक सौ गोबर सर गाबे, अउ मोर पीठ ला मारो, हो, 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 हो। इतना पेशी तो नाम करे, बेबी, तेरे होठ के लिपस्टिक मार खा जाएगा। ए, ते होठस कोन? मोर होठ के लिपस्टिक मार खा भैया। तो समझ में नहीं आता तुमको? कैसे? कोर्ट मतलब अदालत। अच्छा। वार मतलब सैनिक। हाँ। कुल मिला कोटवार। ये दादा, पारा वाले कोटवार का कहते हैं रसगा। नो रे, मैं तो भैंसा कोचिया में है। अरे पाँव पर तुम काका। का हो गया? का, का? अरे आशीर्वाद तो टूरी। दुनिया आशीर्वाद देथे, खुशी रहा बेटी, खुशी रहा बेटा, ऐसे कथे गा। अरे भाई, ऊपर उधारी पाही हे। आई, अउ तोर? नगदी हे। पाँव परबे बेटी। अउ गा? फंस ले बुलक बेनोनी। तान का होई काका? खब ले दमान ल पाबे। ये दई आते भर टपा टप पाँव ल पर दे लइका। अउ गा? मैं तोला चिन्ह नहीं पाथों बेटी। ये दई ते मोला नी चिन्हेस काका। नी चिन्हवो। ये दई मैं सरपंच के बेटी चंदा। ओ my God, सरपंच के बेटी चंदा। आई ता गा। ये दई पोंडा पर के चंदा। पोंडा पर के? हाँ। आई का गा? मोर चश्मा भोंगरा। तुंहर पारा में पहिली हाँका पारे जावँव नहीं। हाँ। त ते तो गुड्डी बक नानचुन। एकर नानचुन हूँ गा। ये दे, ये दे, नानचुन, नानचुन। भाई, नानचुन हूँ गा। ते मोला दुरिहा देखत नहीं। हाँ। मार भगत भगत आ। एक कन ते मोला दुरिहा देखत नहीं। हाँ। मार भगत भगत आ। हाँ, कोतवाल कका हमर पारा हाँका पारे ला ना, त मैं कोतकित, कोतकित भगात जावँव ना कका। मार भगत भगत आ बेटी। हव गा। मैं मोर बेटी मोला देख के बड़ पिटोथे कहीं नहीं। हाँ। हमर पारा दुकान में तोर बड़े बड़े वाला लॉलीपॉप धर के ना बेटी। वाह, के वाला दुकान हे ना कका। आ तहन मैं तोर धरँव। तहन मैं लॉलीपॉप ला अइसे धरँव। तहन ते चुचरा। ओतरी बेर तोर नाक ला मोर पतका में से मैं पोछों मैं। कइसन के कका, मैं वहा दिन नानचुन रेहेंव ते बात ला धरे बांधे बइठे हस गा। साले अलकरहा बस्सा के रोगहा नाक। हो, आजकल तोर नाक नहीं बहुत कर करेंटी। अई त गा। आंगनबाड़ी नानचुन हा पढ़े जास नहीं। हाँ। त तोर नाक मार बुल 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 बुल। हाँ, हाँ। उही पाके तोर संगवारी मन तोर नाम बढ़ा रहा हे, ये मन ये मन? हैं? मत बताना का बात, बुटुर बुटुर देखे, जानदार। तोला का का जानथस? ए, का का बता दे ला। तोला चुचरी कहाथे। बस वो? का होगे का? तोर दाई बाप मन का खोइस ना, तो पंग पंग बागे तू है, धम धम यहाँ तो। ये कहिथे मोला केस कका, हैं? मोर माँ बाबूजी मन न गा, मोला भात अउ बासी खवा के बढ़ा। सही बात हे बेटा। हव गा। आज हमर छत्तीसगढ़ में एक मटकी बासी। बासी। एक ठे आमा के चटनी। चटनी। ये हमर का गोंदली। गोंदली कका। ओहू ला खा सब कोई बाढ़ेन बेटा। बाढ़ेन गा। बता काबर आए हस रे? चल तोला बाबूजी बुलाथे कका। सरपंच भैया बुलाथे? हव गा। चल वो, फट। चल कका। बाबूजी कका आगे गा। आगे चंदा। हव गा। अरे वाह, नमस्कार कोतवाल, नमस्कार, नमस्कार। जय राम, जय राम। अरे चंदा बेटी ल कब से बुलाय भेजेंव, कैसे बहुत लेट लतीफ करे जे। देख जानते छस भैया, हाँ। आज हमर गांव गणेश के उपलक्ष्य में नाचा होथे। अच्छा। मैं कहेंव कोई आदमी पी खा साले हल्ला मत करे, कहिके मैं भाग उठा गए देखे। अरे, वो चलो मैं हमन में सोचत रहेंव कोतवाल कार्यक्रम स्थल में पहुंचिस कि नहीं पहुंचिस करके। पर हमर गांव सियान सियान मन कहत रहिन भैया। अच्छा। सबे मन दिखथन, लेकिन सरपंच नहीं दिखे तो सुता कर देंगे। अरे, अब कैसे करबे, घर में थोड़ा काम से विलंब होगे, थोड़ा देर के बाद जाना है। बता, कब बुलाए हस? बुलाए के बात ये है कोतवाल जी। हाँ। आज शासन प्रशासन के एक निर्देश है हाँ। कि हर पंचायत में एक दो बार विशेष ग्राम सभा के आयोजन हो। वैसे तो हर पंचायत में महीना में तीन चार घांव ग्राम सभा होना चाहिए तो। वही भांति आज हमर कातरो गांव में विशेष ग्राम सभा का आयोजन है। ऐसे ना? और आयोजन में गांव के पटेल अरे महिला कमांडो मन के रहना बहुत ज्यादा जरूरी है। सही बात है भैया। हाँ। आजकल शासन प्रशासन हर काम में महिला मन ला आगे कर दे भैया। एक प्राथमिकता दे गए हैं। बहुत ज्यादा, हाँ। एक काम कर, तत्काल बुला के ले आ। ले, मैं लाथों, मैं लाथों। ये कहाँ गा? ये हमर गांव पटेल। ये पटेल, अब लाख मन ढाके। ये पटेल। अरे कनो जी। ले, भारी चिल्ला गे। दुनिया में जाबे ते कोन हरो जी, का हरो जी कथे, अउ हमर गांव पटेल मतलब कनो जी कथे। हाँ, आज ये मैं ओकर हानि पड़े जी। डाल जय राम कोतवाल। अरे राम राम। का बात है, अब तो भयंकर खुश नजर आत हस रे। आते भारी हे सत्संग रे। कौन है? भूपेन साहू। अच्छा, अच्छा, अच्छा। एक पाव जमाइस। अच्छा। फट ले जमाइन। हाँ, हाँ, हाँ। वो पास एक पसीना छूट गया रे। अच्छा। पर मोला एक बात समझ नहीं आए। कते हा? तोला जब ले हमन कातरो पटेल बना हन, हाँ। अउ तब ले मैं तो देखथों माँ कसम ते बड़ खुशामद करत हस ते गो। देख बाबू कोतवाल, जेन कर से सियानी गांव के ते वास्तविक में जानथे वो तो कि सियानी होथे का? हाँ, वो सच, हाँ। तो का काम है कोतवाली करना? जा कोतवाल हाँका ल पार दे, हाँका ल पार दे, कन पानी गिरे के भीतरी डाहन जा खुसर दे। अब ते जानते सब पटे आए बाएं मौसम हो रहा हुआ बिगड़ते साले है। लेकिन तोला पूछथों बाबू, है। एक तो कभी कभार मोर मोहल्ला मोर गली में पहुंचत। हाँ, कभू कभू आथों, हाँ। जब भी आवाज मारथस, बहरी से आवाज मारथस ते। तो कैसे करूँ दादा? डायरेक्ट अंदर डाहन नहीं आते का? कहूँ हाँ सियान हो, काय पाए को भगत पटेल? कैसे जी? यहाँ हमर गांव दाई माई में सवेरा में बैठे है। हाँ। हमर गांव पूरा सियान मन सामने में बैठे है। अच्छा। अउ ते अंदर ते आकर कहीं कथस। हाँ। अब अंदर ते तुमन दोनों कोई कोने का, का बूता करत हो? तुमन का नहीं करत हो? तब मैं भसल भसल नहीं जाऊंगा। काय करबे गधा? यदि आज भगवान के हुमन करे हन, उही डाहन के प्रसादी के तैयारी चलत रहिस रे भाई। ऐसे? त जी। बात ऐसे नहीं पटेल। का होगे? हमर गांव सरपंच भैया भेजे हे। अच्छा। अभी तुरंत हमर गांव ग्राम सभा के मीटिंग अभी। तत्कालिक? अभी। अच्छा, अउ कोई कोई बुलाना है? हे मन लेंगे कमांडो वाले भौजी मन। अरे, जल्दी आवाज मारो मोला। अरे, चिल्ला दे।